संज्ञा, सर्वनाम, क्रिया, काल और संधि समास जैसे विषयों पर प्रश्न आते हैं। प्रतियोगी परीक्षाओं के लिए 100 से 150 मुख्य नियमों का अभ्यास, साथ ही स्पॉटिंग कित तै लेके आई है फोन? हैं? महत्वपूर्ण है। चोरी छुपे ये गुल खिलाया तू? वो, मैं तैयारी कर रही थी माँ। जबान भी लड़ावै ऊपर तै, हैं? घर का सारा काम नुए पड़ा है, उड़ै जच के बैठ गई। काम कौन करेगा? तेरा बाबू के? माँ, काम तो थोड़ी देर पाछे हो जाऊगा, या ऑनलाइन क्लास चल रही है, बार बार कोनी आवे। ना, यो लेके कित तै आई है, लेके कित तै आई है यो, हैं? कित तै लेके आई है? जान तै मार दूंगी। नंगे बिच्चे घरां की तू। किस यार ने दिया तेरे तै यो? फोन अड़े रख्या था यो। अच्छा, तो छोरा का होगा फिर। तेरी हिम्मत क्यूकर होगी इसका फोन का हाथ लगाण की? हिम्मत क्यूकर होगी, नू बता। माँ, जो पेपर आओगा, मेरे पे किताब थोड़ी ना है, फोन मां तै पढ़ सकूं हूँ। पेपर? क्यां का पेपर? मैंने क्या कही थी तेरे बाबू तै, ब्याह के बाद मैं पढ़ाऊंगी नहीं, हैं? और फिर तू किताबां में ध्यान लगा बैठी। माँ, मैं सारा घर का काम करूंगी, बस मन्ने पढ़ लेण दे। क्यां तै? म्हारे घर में लुगाई है ना, काम करके ना खावे। जो आदमी है ना घर के, वे कमा के लेके आया करे। म्हारी बदनामी करवाना चाहवै के तू, नू बता। ना माँ, बदनामी कोनी। तो क्या करवाना चाहे? मेरे में टैलेंट है माँ, और मैं पढ़ सकूं। मैं देख ओ अंग्रेज की औलाद, रहण दे। आई टैलेंट आली, यो टैलेंट है ना, माटी में मिल जाएगा मिनट में। शुक्र कर, म्हारा घर बार बहुत बढ़िया मिल गया थमने। ना, तू तो झुग्गियां में बैठण जोगी थी। बेशरम किते की, खड़ी होके काम कर ले। खून पी राख्या है मनहूस। सगाई होते मेरे बेटा ने पेपर दिया था, अर इसी मनहूस पल्ले पड़ी तू म्हारे, वो छोरा पेपर में फेल हो गया, नहीं तो सारे पेपर में पास होया करता वो। इसी मनहूस पल्ले पड़ी है मेरे, के करवा के मानेगी? लिकड़ क्यों ना चली जाती उरे तै? कड़े जाऊंगी माँ मैं? कुआं पड़ जेड़ा में लिकड़, मन्ने के मतलब इस बात तै? मेरी वजह तै थोड़ी ना वो फेल हुए हैं, वो तो पढ़ कोनी पाए। अरे, मेरा बेटा में है ना दिमाग बहुत तेज है, ठीक? हर बार मेरिट में आया वो, हर बार। इब ना नू काम कोनी चाले, मन्ने नू लागे तेरा बाप तै बुलाना पड़ेगा। अर तन्ने उरे तै चलती करूंगी, तेरी कोई जरूरत कोनी मन्ने। ना माँ, ऐसा ना करिए। क्यों ना करूं? घर का कोई काम करे कनु? मैं सारा काम कर लूंगी। क्या कर लेगी? आ संग मेरी रहती ना, खून पी जा सारी हाण। तन्ने बताती रहूं मैं काम की, आके इस फोन में लाग के बैठ गई। छोरा का फोन सै, बेरा नी के करे थी, पढ़े थी के के करे, मेरे समझ में कोनी आवे। इस फोन का हाथ ना लगा दिए, देख तू बनेगी कलेक्टरनी। छोरा नै देऊंगी, आण दे। तू भी के फोन ले लेगी, मैडम बन के बैठ जाऊ रे, किमे देख्या तो है कोनी पाछे। जब्बे तो इतना सिर चढ़ रही सै या। एक बात बता माँ, आग लाग रही है कि बिजली पड़ गई? सुबेरे पहला लाग जो तामी, पड़ोसी छात पर चढ़ चढ़ देखण लाग गए। जै नुए चालता रहा ना, तो बिजली दाऊ पड़ जाएगी इस घर पे। हाँ, तो नू तो बता दे, पड़ै कड़ै गी? म्हारे पे पड़ जाएगी, सारा काम धंधा नुए पड़ा है। अगली बैठी है फोन लेके ने, के मतलब है? वो छोरा बिना फोन के गया है अर या फोन में लाग रही है। तो या फोन का के करे है? नू कह पढ़ू हूँ। बता, काला अक्षर भैंस बराबर, के पढ़ेगी या? या कोनी पढ़े, या घर का नाश करके धरेगी, देख लिए तू। भाई करवावेगी, निरा पीसा खो करवाण लाग गी या। कदे तो इसने किमे चाहिए, कदे किमे चाहिए, हैं? वो कपड़े की मशीन भी ल्या के धर दी। हम के धोया ना करते कपड़े? हाथ तै धोवड़े सुथरे धोया करते, इसमें न्यू मारते हैं गुलाटी सी, वो एक आधे बटन टूट जाए, एक आधे सुलक जाए हैं। अरे छोरा का दिमाग खराब हो रहा है, क्यां तै सारी बात मानने सै इसकी हो। मैं तो 70 बार समझाऊं मेरे भाई ने, भाई कोई फायदा कोनी। टेम सर मन्ने पढ़ाई में मेरा दिमाग कोनी चल रहा था, मैं टेम सर अपना काम धंधा लाग गया, आ सुथरा काम धंधा करूँ सूं। माँ एक बात सै, देख, 100 बात आई एक बात, म्हाने न्यारे कर दे, इनका खर्चा न्यारा बांट दे, म्हारा खर्चा न्यारा कर दे। तो न्यारा क्यूकर कर दूं भाई? मैं तो दोनों के साथ रहना चाहूँ हूँ। तो माँ, रोज रोज का हो गया तेरा तो यो। तो उसने समझा ने, अपने भाई ने कह, मेरी तो वा सुणे कोनी। हाँ, तेरी मान ले है। मेरे तै बड़ा है वो। तो मैं के करूँ? नू बता, कौन सा कुआं में पड़ूं? कौन सा कुआं में पड़ूं? कुआं में हमने पड़ना पड़ा कदे न कदे, देख लिए छे तू। ना, इस एक की मारी हम सारे बर्बाद हो जावां। क्यां तै भाई? हाँ, तो या बात तू तेरे बेटे ने बतावे ना, तेरी तो माने है वो। तो ठीक सै, मैं बात कर लूंगी, तू ना करिए। तेरा किमे लागे कोनी के वो? माँ, मेरा सब किमे लागे है वो, सब किमे है भी, लेकिन मेरी बात मानदा तो कोनी। ले दीदे बोले ना, तेरी भाभी की पढ़ाण लिखाण की उसकी इच्छा है, उसका दिमाग चाले है, लागी रहण दे। उस तै ऊपर मैं के बात कहूँ माँ? अच्छा, काल ने लोग के कहेंगे, इनकी बहू तो नू हांडे है। हांडा हांडा कोनी। तू ना कह भाई, इब मैं कहूंगी, ठीक? इस छोरा ने मैं बनाऊंगी जोरू का गुलाम। माँ, बहुत कह ली मन्ने तो, भाई के एक नी लागदी। भाभी ने बेरा कोनी इसा के घोल के प्या राख्या, अपना बस में कर राख्या जमा। बस में तो ना करेगी भाई, इब मैं अपनी चलाऊंगी इस घर में, ठीक? और उस छोरा ने भी कहूंगी। माँ, तू अपने टेम सर सही चलांदी ना, तो यो घर बस जांदा। नू रोज की रोज सुबेर पहला उठ के लड़ाई कोनी होंदी इस घर में। और देख लिए, एक दिन दिखा दूंगा तने, तू ए कहेगी, बेटा नाश हो लिया, एक दिन काला मुंह करवा के जाओगी इस घर का। ले, मन्ने कहण लाग गया उल्टा, मन्ने के बेरा था आगे चाल के इसे कर्म करेगी या। हाँ, और पड़ोस में जाके उस रामप्रति का क्या उनके, वो कहूगा। ठीक सै भाई, कोई किमे ना बोलियो, मन्ने देखना, मन्ने करना, जो भी किमे करना है। तो माँ, इस घर की बड़ी बुड्ढी तो तू है, समझदार तू है, तेरी मानेगा, मेरी क्यों मानेगा वो? मैं तो 70 बार समझा लिया, फिर भी नहीं मानता, उसे का बस में पड़्या रहा फिर भी। अरे तो लुगाई तेरे भी आ रही है, तू भी इसे ही चालण लाग रहा है, इसका के गोली लागी? हाँ, तो या बात मेरे तो समझ में आंदी कोनी माँ, तेरे आंदी तू बता दे मेरे ती। भाई देख, मैं तो नुए सोचूं थी, मखा जे मैं किमे बोलूंगी तो ये छोरा नू कह देगा, माँ ए घर में कलेश करे है, माँ ए ना चाहती कि मेरा घर बसे, हैं? हाँ, माँ। जब करके मैं चुप थी। आड़े तो फंस जावां हम, हाँ। जै सूं तेरी ढाल करड़ी हो के तू कह दे ना, बेटा कै तो या पढ़ेगी और कै घर का काम करेगी। एक बात बता दे, चाहे यो कब पढ़ेगी, तो भाई इस घर तै बाहर जाके पढ़ ले, आड़े घर में नहीं रहना है। ना ठीक सै तो मैं कह दूंगी। और बोल, फिर वो मन्ने नू नहीं कह देगा, माँ, तन्ने तो वो छोटन ए अच्छा लागे है, मैं तो अच्छा लागता ए कोनी, भेदभाव करे है। फिर कहोगा तो तेरा ही खून है माँ, मन्ने के कहा इस बात में? बढ़िया है भाई, अच्छा करो तो हमने करया, और थोड़ा किमे गलत हो जा तो माँ की वजह तै होया। एक बात बता माँ, मैं मेरा अच्छा चाहूँ के? मैं इस घर का अच्छा चाहना हूँगा, और जद तन्ने कहंदा हूँगा, तू जाके कह भाई तै। ठीक सै भाई। सुबेरे लिकड़ के जा है मजदूरी करने, शाम ने बड़े है, बताओ वो बिना फोन करे, सात दिन फोन करना पड़ जा, उस तरह फोन नहीं। बात तो तू ठीक कह है, इब मैं सोचूंगी, अच्छा है बुरा है, मन्ने करना है। इब उसका बाप ने बुलाऊंगी ना, मेरा आगे नाक रगड़े ना, तो मेरा नाम बदल दिए। हाँ, या हुई ना माँ बात है, दिमाग तो ये भी यूज करे आता ना, इसका बाप धोरै फोन करे, उरै पंचायत बिठाऊंगे ना, जद उसका समझ में आवेगी कि भाई इज्जत के हो है, बेइज्जती के फील हो है। और के, वो भी गरीब घर की है, वो भी नू सोचेगा, मन्ने नहीं लेके जानी चाहिए, क्यूकर रखूंगा अपने घर ने, तो दाऊ समझावेगा वो। जद या दाब में रहोगी माँ, नहीं तो या ना सिर पर चढ़ के नाचेगी। और तन्ने के बेरा, या फोन पढ़ाई ए करे है। हाँ, सच्ची कह, मन्ने के बेरा, के करे है या फोन में। या बात तो भाई ने सोचनी चाहिए। अरे मेरा घर खराब होने लग रहा है, घर में ध्यान दे लो, सारा दिन काम, काम, काम। मेहनत में बताओ, पानी पानी होया रहा वो। अरे यो ए तो ना सोचे, पर कोई बात कोनी, आन दे, मैं बात कर लूंगी। सुथरी ढाल बात कर लिए माँ। देख, आगे तो ये है ना, रोणी पीटे रोज रोज के नहीं होने चाहिए। मैं भी ना चाहती घर में रोज कलेश हो, मन्ने भी शांति चाहिए भाई। सारी उम्र बिता दी नुए मन्ने तो। ठीक सै, रात ने सोवां तो नू फ्रेश दिमाग होके उठांगे, लेकिन सवेरे पहला फेर खराब करते हैं। आए बहू, तू भी ऊपर आके टंगी, एक आधी मेरी भी सुन लिया कर। माँ, या शाल उस्से की है। अरे सीली सीली थी, मन्ने तो सुखा दी और मैं तार के लेके जाऊं नीचे। उन्ने ना दिखता के अपना काम? उसने दिखे ना तो सारे काम करे भाज भाज के, तू फोन में लागी बैठी है। या बात तो मन्ने बेरा है, तड़के बैठे गाल में फोन लेके ने, सांझो सांझ ती बैठी रहवे, नू कह पढ़ाई करूं, पढ़ाई नू होवे के? पढ़ाई ना का तो बहाना। पर पढ़न की कही किसने है? हमने तो ना करवानी भाई नौकरी, इसका समझ में कोनी आवे के? तू भी तो बैठी है। माँ, मन्ने थारे तै अर मेरे जेठ जी तै को 70 बै कह ली होगी कि मत ना करवाओ पढ़ाई, किते काम कोन्या आवे। यो है ना, सही में इसका फितूर बड़ गया दिमाग में। बेरा नी के करके बैठेगी या तो। अर तन्ने बेरा है ना, जो ये लुगाई बाहर जा है काम करण। बेरा ना माँ तू किसी है, मन्ने तो इसी इसी भी सासू देखी है चंडाल, जो अपनी बहू के उठती बैठती के मारे है, अर तू किमे कहती ए कोन्या, काम ना धंधा करती वा। ए, या तो मोटी कमी रहगी, मन्ने डंडा ना ठाया कदे भी। मखा बात बात में ही समझ जा, मैं बोल के रह जाऊं हूँ, पर इसके कान पे जूं तक ना रेंगे। माँ या नू ना समझे, जब तक तू करड़ी ना होवेगी। मन्ने तो सुना देवे है, काम ना करूँ तो मन्ने सुना देवे, न्यू ए तेरा बेटा सै, वा ना करे, तू ए कर ले उठ के ने। ए, मैं तो थमने कह के राजी कोनी। मैं नू सोचू थी, दो बहू है, दोनों ने बेटी बना के राखूं मैं। क्यों, बेटी तो सै ए कोनी मेरे, पर ना, ये तो मन्ने औरां जिसी बनावेंगे। फेर माँ थारे एक बेटी होती तो ऐसी रहता, कम ते कम ये बहू तो ये कांड ना करती, वा ए पढ़ लेती इसते बढ़िया। ए, इतने अच्छे कर्म कोनी मेरे, ठीक, अच्छे कर्म होते ने तो ये बहू ए बेटी बनकर रह लेती। देख माँ, इब बराबरी में ना तोल दोनों ने, मैं तो उसते बहुत बड़ी सही हूँ। बेरा मन्ने, तू बहुत बढ़िया है, पर उसका के करूँ मैं? एक आधी बात तू भी सुना दिया कर उसने। आए माँ, तू एक बात बता, जुकर मैं तेरे पैर पोंछ दूँ हूँ, तेरा सर दबा दूँ, ताता पानी करके दे दूँ, रोटी राटी घाल के दे दूँ, कदे उसने करे नू? हैं? चाहे तो उन किताबां ने खोल के बैठ जाओगी। मैं इतनी पढ़ रही, जब मेरा किते काम ना आई अर थारा बेटा पढ़ रहा है, इसकी कित जागी पढ़ाई काम? तो या ही तो बात समझ में कोनी आ रही। अर दिखण भाळण में भी सुथरी कोन्या, जब कोई नौकरी मिल जाओ तो ये मुंह देख के, वा भी ना मिले इसने तो। अरे इतनी पढ़ाकू दिखती कोन्या मन्ने। या कित्ते जोगी कोनी, पर इब मैं के बताऊं, यो छोरा ही ना समझ रहा। काम धंधा होया करे आदमियां का, बहू बेटियां का काम धंधा ना होता। बहू बेटी घर में सुथरी लागे काम करती। थारी ये बेइज्जती है माँ, मन्ने तो समझा दी, मानो तो थारी मर्जी अर ना मानो तो भी थारी मर्जी। मैं तो माननी पड़ी हूँ, मैं कित जाऊंगी, मानना तो इसने चाहिए इब। हैं? सारा गांव में थू थू करवा रखी है, रोज का कलेश हो जाए इस घर में। जै काल ने नौकरी भी लागी ना, थारे बेटा की बदनामी है कि वो कमाण जोगे कोन्या, घर ने पड़े रहे ठाली, जब बहू लिकड़ लिकड़ जावे है, नू तो मैं भी लाग जाऊं किसे कंपनी में। क्यों लाग जा? अर उसकी क्यों बदनामी होगी? पूरा कुणबा की होगी। नू बेरा है, तेरा ससुरा का कितना नाम था, हैं? देख। मैं कदे घर ते बाहर लिकड़ी नी, मन्ने सब किमे घर में मिल्या। लुगाई नू रहनी चाहिए घर में। घर ते बाहर तो मैं भी ना लिकड़ी, अपना गेट मूंद कर राखूं हूँ, भीतरे भीतर काम करती रहूं, किसे ने मुंह भी ना देख्या मेरा गाल आला ने। तो तू तो अपने ऊपर लेके जा है बात ने, तेरे तो मन्ने किमे कही है के? तो माँ उसते किमे कह ना सकती, ना तू कह सकती, डरे इतने उसते तो, वा तो महारानी है इस घर की, जब मैं थारे ते कहूँ हूँ। के बात, उसते किमे लेके खा रख्या मन्ने, उसते डरूंगी जो, मैं ना दबती किसे ते भी, अर तन्ने भी कहूँ हूँ, तू भी ना दबिए। ठीक सै माँ, तू बड्डी थी इस घर की, मन्ने तेरे ते बता दी, ताऊ तो समझे कोन्या ये बात, तू फिर भी समझे, समझा ली इसने जो समझे तो, इब भी बच जाएगी इज्जत रही खोई। ए, मन्ने तो नू लागे किमे झाड़ फूक ना करवा दिया हो इसने इस छोरा पे, हैं? इसे बड़ा बोले है यो तो। करवा भी दिया हो, देखे ना क्यूकर माता ही बनकर रहे सारे घर में, इतना मेकअप होता है, जिसी उसी ए रहेगी। कौन समझावे उसने? पढ़े लिखे हुए माणस जमा सिंपल होकर रहे हैं, ना कि इसकी तरह उन्हें तो ओढ़ण पहरण का सहूर भी ना होता। कौन कह दे इसने पढ़ी लिखी सै या? ज्ञान तो इसने इतना भी कोनी, बोलण का लखण ए कोनी। ढूंढ रे करे है, कदे काम करना पड़ जा घर का, इब इन्हें कौन समझावे? कोई बात कोनी, आ जा, मैं नू कहूं थी, तू घाल के दे दे मन्ने, वा तो किमे करे कोनी। चाल ए माँ, मन्ने तो तेरे ती वो बना रखी है रायता, तन्ने रायता पसंद है ना? राम राम जी। हो री सै राम राम। ना शर्म कोनी आई के तन्ने, मुंह उठा के आ गया तू। ना तो कपड़े ढंग के पहर राखे हैं, या दाढ़ी तो बनवा सके था, अक इतने भी पीसे ना थे। चौधरण, गरीब आदमी, न्यू बेइज्जती नहीं करा करते। कती धरती मां टिक रहे के थारे, गरीब आदमी। नू देख लिया करो, बेटी के जाओ तो ढंग से जाना चाहिए। गाम राम के कहेगा? के कहता गाम राम? गाम राम में के गरीब आदमी कोनी? बहुत बढ़िया। चौधरण देख। थारी तो इज्जत सै कोनी, म्हारी तो सै। म्हारा तो देख लियो। बेइज्जती नहीं करा करते चौधरण। इतना डर लगता ना बेइज्जती तै, तो ढंग तै आते, मुंह उठा के ना आगे उड़े। अर के सै यो? चौधरण, थोड़ा खाने का सामान। आग लगा, अर तन्ने नू बेरा है, यो क्यां तै फेंक्या नी ने? कूड़ा था, अर कूड़ा में फेंक दिया मन्ने। समझ गया? ये बेरा पाट गया, तेरी कितनी औकात है। देख चौधरण, देख, जब कोई बाप बेटी के जावे ना, तो कुछ ना कुछ जरूर लेके जावे। बालकों खातर घर खाणे का सामान ले जाणा हो, अर तन्नै यू उठा के कूड़े में फेंक दिया। चौधरण देख, यू ठीक नहीं करा तन्नै। ना, हम इसे के भूखे हां के, हैं? 20 रुपया का सामान लेके तू आ गया, शर्म तो आई ही कोन तन्नै। बेशर्म किते का, किमे तो लखण दिया होता अपणी बेटी तै, अर अपणी माँ तै तन्नै लिए होते संस्कार। क्यूकर किते आया जाया करै, क्यूकर बेटी तै राख्या जाया करै। चौधरण देख, हम तो गरीब आदमी, अर यूं बेइज्जती नहीं करनी चाहिए। बस, देख वो गरीब आदमी, गरीब आदमी, गरीब आदमी कह के नै हम थारी बेटी नै अपणे घर में ले आए अर मर गए कती। चौधरण, ऐसी के गलती होगी म्हारी बेटी पे जो तुम इतने माड़े माड़े बोल बोल दो? गलती? ले मैं बताऊं, तेरी बेटी है ना, बड़े बड़े सपने ले है जज बणन के। अर म्हारा खानदान में हम बहू बेटी तै काम ना करवाया करां, समझ गया? अर जब हमने इसी लेके आणी होती ना के काम करेगी म्हारा आके नै, नौकरी लागेगी, इसी बहू चाहिए हमने, तो बढ़िया परिवार की लेके आते, पढ़ी लिखी बहू, ठीक? हमने इसी ना चाहिए थी, लेकिन घर बसाण आली बहू चाहिए थी। इसने तो कती म्हारी छाती के पैर लगा लिए। चौधरण, फिर बात ऐसी है, सुपना तो कोई भी बच्चा ले सकै, चाहे वो अमीर की बेटी हो, चाहे गरीब की बेटी हो। अगर गरीब आदमी सपना नहीं देख सकता। गरीब की बेटी ने जो सपना ले भी लिया, तो उसमें माड़ा के कर दिया? वा जज नहीं बन सकती? क्या नहीं बन सकती वा? गरीब आदमी वो सारा कुछ बन सकै। ना, ना बाबा, हमने तो किम्मे काम करवाना ही नहीं। जब उससे ढंग तै अपना घर क्यों ना बसावे, घर के काम धंधे क्यों ना करे, हैं? बनेगी अब जज। चलो चौधरण, अगर तमने नहीं राजी है इसकी, भाई वा जज बन जाए, तो वो नहीं बनने की जज। मैं अपनी बेटी ने समझा दूंगा, रोक दूंगा। समझाण की बात या है, कान खोल के सुन ले, दाऊं बात कर लिए, जे उसका समझ में आ जा ना, तो उधर छोड़ दिए, ना तो अपनी बेटी ने गैल ले जा। मेरे घर में कोई चाहना ना उसकी। ठीक है चौधरण, मैं समझा दूंगा अपनी बेटी ने। हाँ, आजा भीतर नहीं बे। अक दाऊं पूजा की थाली लेके आऊं, आरती करूं जब आओगा। सादा एक भाई सास है। तेरा बाबू आ रहा सै। बाबू, राम राम। राम राम बेटे। ठीक सै? हाँ, ठीक। चल भीतर, चाय बनाऊंगी। चल बेटे, आजा। दाऊं सेवा कर दिए, क्यों फ्री का आ रहा ना उरे सब किमे। और सुन ले बूढ़े बात, अपनी बेटी ने समझा दिए दाऊं। कोई नहीं, समझा दूंगा मैं। हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, थोड़ी बहुत शर्म कर ले, के बीतेगी मेरा बाप पे। अच्छा, जो जिसा है ना, उसतै बताया जाओगा, समझ गई? मन्ने कह ली, मेरा और दो थप्पड़ मार ली। छोड़ दे ने। पर मेरे बाप की बेइज्जती तो ना करे। थम हो इसे लायक। चल, बेइज्जती ना करे, इब हाथ जोड़ा है, पहला देखे कोनी के कर्म कर रही हूँ मैं, ये बेरा पाटेगा ने। बाबू, मेरी सासू की बात का बुरा ना मानिए, या ऊं स्वभाव की बहुत अच्छी है, बस वही बोली की थोड़ी भूंडी है, किमे किमे कह दे। बेटे, जिस बाप ने बेटी दे रखी हो और अच्छे घर में दे रखी हो, तो उन्नीस बीस तो देख सुननी पड़ती, बुरा भी के मानना। और बेटे, जब तेरी सासू पढ़ाई पे इतराज माने, तो ना पढ़े, छोड़ दे पढ़ाई ने। वे नहीं चाहते तो कहीं नौकरी करे, तो कोई अफसर लगे। जब उनकी इच्छा है तो टाल कर तू। एक बात बता बाबू, ये जिंदगी मन्ने परिवार गैल्या काटणी है, अक तेरे जमाई गैल्या? बेटे, वो तो बात ठीक है, पर जैसा अगलों का माहौल है, जैसा उन्हें अच्छा लगे, फिलहाल ऐसा कर ले। बेटे, जब तक तेरी सासू बैठी है, देख, उसका भी मान रखना पड़ेगा, उसके भी कहे तो चलना पड़ेगा घर परिवार में। तो मान ले, गरीब की बेटी गरीब की जरूर है, लेकिन संस्कार तो तेरे अच्छे हैं। यो परिवार तने जोड़ के चलना है, तोड़ के नहीं चलना। किते ना किते थारे संस्कार बांध के राख रहे मने। जद्दे सारे कुणबे की सुणन लाग रही हूँ, पलट का जवाब आज तक कोन दिया। इन्हें शिकायत है तो सिर्फ मेरी पढ़ाई तै। पर मैं के करूँ बाबू, मेरा यो सपना है, मैं पढ़ना चाहूँ हूँ, मैं नौकरी लागना चाहूँ हूँ, लाग तो सकूँ हूँ। ये नौकरी कराऊंगे ना कराऊंगे, बात की बाद में देखी जाओगी। कि गरीब की बेटी ने पढ़ने का कोई हक कोन्या? नहीं। कि तेरी बेटी आगे कोनी बढ़ सके? बेटे, पड़ तो सकै, जब तक तेरी सासू बैठी रही है, इतराज कर रही, या नहीं अच्छा चाहंदी भाई ना म्हारी बहू बेटी पढ़ै, तो रुक जाए भी। रोक दे तो छोड़ दे, फिलहाल बंद कर दे, देखी जाओगी जो होगा। जब तक ये बैठी, बेटे, इसने भी किसी बावली बात करे बाबू। खेत में अगर खेती करता रहेगा ना, तो धरती बहुत बढ़िया रहेगी, उपजाऊ रहोगी। और जै तन्नै उसमें फसल बोणी छोड़ दी ना, तो वा धरती भी बंजर हो जाओगी। देख फिर बता, मैं पढ़ाई छोड़ के बाद में क्यूकर कर लूंगी? देख बेटे, ये बात तेरी मानूं मैं, अगर गैप लग गया या साल दो साल जब तक भी बैठी है, इसमें तेरा गैप लग जाएगा पढ़ाई का, नुकसान तो जरूर होगा इसमें, पता है मन्नै उस बात का। पर वो है कि इब ये तड़फाए भी नहीं जांदे, ये अच्छे नहीं लगते। इब इन्होंने नहीं अच्छा लगता तो रोक ले बेटे। समझ गई बाबू, तू भी मेरी कहनी को। इनके जाने के बाद जो भी होगा, देखी जाएगी फिर। कड़ै जाऊंगे बाबू ये? फिर पढ़ लिए बेटे, फिर कर लियो कोशिश। तू भी क्यों नहीं समझ रहा बाबू मेरी बात? मेरी पढ़ाई के आंट जब लागती, जो मैं घर के काम के बीच में पढ़ती हूँ, सारा काम करके फिर पढ़ाई करूँ मैं। किताब ना लाके दे रखी ना मेरे, किताबां में पढ़ लूँ। एक आधी बार मेरा फोन मिल जाए, उसमें तो अक्सर पढ़ लूँ हूँ। पेपर ऊपर तै आ रे मेरे। हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है बाबू, इसी साल मेरा साथ दे दे। मेरे ये पेपर है, ये पेपर दे दूं मैं, फिर कदे नू नहीं कहूंगी कि आगे मैंने तैयारी करनी है। ठीक सै? ठीक है बेटे, फिर मैं एक बार तेरी सासू का। ना ना बाबू, या गलती ना करिए, वो चिंगड़ जाओगी। हाँ, आगे तै मेरी कोई शिकायत ना आओगी। जे कोई शिकायत आओगी ना, तो तेरी बेटी का बेशक गला दबा दिए। मैं पढ़ण की तेरे तै कोनी कहूँ कि आगे मैंने पढ़ना है। बेटे, ऐसा है, ये घर के रिश्ते बचाण खातर कुछ त्यागना भी पड़ जाए। ठीक? तो इसने त्याग दे, छोड़ दे पढ़ाई, रोक दे। ना यार, आजकल तो ऐसा है, धीमा धीमा हो रहा है सिस्टम सारा। अरे नू है यार, पाँच चार दिहाड़ी लाग जाने, हफ्ता में 2 दिन की छुट्टी हो तो चाल भी जाए यार, रोज रोज छुट्टी हो जब दिक्कत हो है। इसका तो ना फोन, तो वो फोन किसका है? बस ठीक है, पहुंच गया मैं तो घर, ना हो जाए धीरे धीरे काम। ठीक है भाई। किसका फोन है यो? सैमसंग का सै माँ, मेरा, और किसका है? तेरा है यो फोन? मतलब तो इसा अचंभा कर रही है, जणू पहली बार देखा है। अरे मैं नू अचंभा कर रही हूँ, वो तेरी बहू फोन ले बैठी थी, वो किसका फोन है भाई? बिगड़ गई वा, संभाल ले उसने। तो फोन मेरा ही होगा माँ, फिर क्या हो गया? तेरे दोनों दो फोन कित तै आगे? और उसने क्यां तै दे रख्या तने? ओ, माँ, तने बेरा ही है, आजकल सारा काम ऑनलाइन हो गया है। अरे फिर वो थोड़ी बहुत पढ़ाई सी करे है तो फिर ऑनलाइन तो चाहिए फोन। तेरे तै कही किसने थी भाई, तू उसने पढ़ा, हैं? क्यों पीसा खो करे है? के करेगा? नू बताइए, मजदूरी तू करण लाग रहा है, सारा घर तू चलाण लाग रहा है। माँ, मैं कोनी लाग पाया, तन्ने बेरा, मैंने सारी कोशिश करी है सरकारी नौकरी लागण की, प्राइवेट ढंग की मिली कोनी। और फिर इब नू है, वा लाग लुग जागी तो अपना तो फायदा है, नाम तो अपना ही होगा। इब उसकी कमाई खावांगे क्या हम? हैं? शर्म आ तने? तो कौन से ख्याल में जी रही है माँ? कमाई खाण की के बात है? तो और के? बात तो या आगी, इब कमा कमा के उस पर लगा दे, हैं? और फिर वा नू कहोगी, मैं कमा के लेके आऊं हूँ, बेइज्जती करवा देगी वा न्यारी। हाँ, मेहनत करे है, मेहनत करके जद्दे लागेगी, नू थोड़ी लाग जाएगी। और इतना लागना आसान हो तो दुनिया ही लाग जा फिर। तो भाई तो मैं कहूँ, दुनिया ही लाग जा, तू क्यों ना लाग रहा? हैं? तू उसने लगाण लाग रहा, अपने ऊपर मेहनत कर तू। कर ली माँ, सारी जिंदगी तो लिकड़ गई। ये सब अपनी अपनी किस्मत हो, कर्म हो, के बेरा उससे कर्म बढ़िया हो, खुल जाए सिस्टम अपना। उसके कर्म सैं बेकार, मनहूस है वा अपने खातर। जब बे तू ना लाग्या, उसने घर तै बाहर काढ। अर देख, क्यूकर ना लागेगा तू? माँ, किसी बात करण लाग रही है, सोच भी ले नै, उसनै आया बाद घर नै कोई बीमार होया है, आच्छी भी सै वा। के गोबर आच्छी सै वा, मन्नै तो फूटी आँख भी ना सुहाती वा। अर मेरी बात सुण ले भाई कान खोल के, मन्नै नी पसंद, वा बहू पढ़ै। अर तन्नै बेरा है, सोमबीर भी छो मारै था इस बात पे। माँ, देख, वो सै बाळक है, अर वा ए बात सै, बाळक नै माँ बाप जिस तरह चलावैं उस तरह चाल्या करै। इब बाप तो म्हारे सिर पर सै कोनी, तो म्हारा तो बाप भी तै ए है अर माँ भी तै ए है। तै उसनै जिस तरह राखैगी ना, वो तो उस तरह रहैगा। इब उन्नै न्यू बेरा पाट गया, माँ इसके गैल खेंचा ताणी राखै है, तो वे भी राखण लाग्गे। या बात कोनी भाई, मैं तो सबनै बराबर ही समझूं हूँ, पर मन्नै ना समझते यार। माँ, बराबर की बात या है, देख, सोच के देख, मेरी भाण हो अर उसका न्यू ब्याह हो रहा हो अर उसके गैल इसी चीज बण जा, उसका पढ़ण का मन करता और उसकी सासू नहीं पढ़ावै, तो के बीतेगी अपणे ऊपर? होती तो अलग बात है, इब कोनी ना। तो माँ, मैं वा ए तो कहूँ, वा भी तो किसी की बेटी है, वो तो सोच लो तुम। क्या? तो न्यू तो देख, कौन सा कुणबा म्हारा ही है। अर मन्नै तेरे ऊपर मेहनत कर राखी है, वा माटी में के तै मिलाण लाग रहा है? तू मन्नै एक बात बता, कुणबा मानने वाला अंबानी कुणबा में आगी? कौन सी अपनी 70-80 गाड़ी चालै है? अपना भी अपना गुजारा कर रहे हैं आप, और बढ़िया वा लागी सेट होगी तो कल नै तेरा ही फायदा है। गाम में न्यू रुक्का पाटैगा। देख, मंजू कै बहू आई थी, आज बढ़िया नौकरी लाग रही है, नाम कर दिया, बढ़िया इज्जत सै सारा गाम में। पाँ की जुत्ती नै तू सिर पे बैठावैगा के? बात या नहीं होती माँ, अपनी अपनी समझण का फर्क होवै है, पाँ की जुत्ती कोनी होती सारी। रहण दे भाई, मन्नै तेरी बात पसंद ना आई बिल्कुल भी। अर सोमबीर न्यारा होण की कहवै था, बता इब। न्यारा क्यां खातर? तो न्यारा ही होगा, न्यू कलेश होगा तो रोज का। वा बेचारी काम में पिसी रह छोटनी बहू, अर या अपना लेके बैठ जा फोन नै। माँ, काम की तो मैं कह दूंगा, काम एक भी नहीं रहैगा, सारे काम करके जब बैठेगी। और बता। तो इसका मतलब हम किम्मे भी कोनी उसकी नजर में? तू है के सब किम्मे? कौन सी खीर खुआ दी भाई उसने तेरे तै बढ़ के नै, हैं? जो तू उससे की बड़ बोलण लाग रहा है? माँ, मैं किम्मे कोनी तेरे खातर? मेरे खातर सब बराबर हो, मेरे खातर मेरा भाई भी जरूरी, मेरी माँ भी जरूरी है, भाई का परिवार भी जरूरी है, मेरी लुगाई भी जरूरी है। मैं सारे फैमिली नै लेके चालूं हूँ, मेरे तै मतलब कोनी। या बात तो तू झूठ कह है कती। ब्याह होण के बाद तू उस बहू का हो लिया। मैं तो तन्नै दिखती ए कोनी। मेरी बात मानै है तू इब, हैं? बोल माँ, के कोनी मानूं मैं, बता, के माननी है? बस भाई, उस बहू की पढ़ाई छुड़वा दे। हाथ जोड़ के कहूँ रही तन्नै। ठीक है माँ, कह दूंगा मैं उससे बस। मैं दुखी हो लूँ कती। मैं कह दूंगा, ठीक सै। और फोन ले ले, मैं न्यू कहूँ, या घर उजाड़ देगी ना तो। कोनी उजड़ै, तू चिंता ना कर, कह दूंगा। इतनी मेहनत करी, तू पढ़ाया लिखाया, हैं? मेरे सपने न्यू माटी में मिल गए। मैंने न्यू सोची थी मेरा बेटा लाग जाएगा नौकरी, पर ना, इसने मेरे कानी कतई नहीं देखी। इब उस बहू कानी देखण लाग रहा है। परे नै हो माड़ी। आ गया आप। आए रे। के बात होगी? हैं? बताऊं जब तो घणी बड़ी बात सै, अर जब ना बताऊं तो किमे भी कोन्या। देख ले, फिर मूड करता तो बता दे, ना टाल कर दे। या बात भी सही कहो। और कोई सहारा सै मेरे कने जो अपना दुखड़ा रो दूं उसके आगे? बैठा था माधो रंबार में। फिर? फिर के? कह दिन बोले उसको तो फोन कितना आया। माँ को कितना था, दिया है। फिर वे रोने जो रोया करता ना बेरा माँ का। ये मैं तो माँ ने के मैं कहूँ तो मर गया, तमने कहूँ तो मर गया। अपना बस एक चीज है जो तेरे तै बताई ना, वो करे जा। कोई किमे कहवे, सुन ले, धमकावे, चुप हो जा, अपना पढ़ाई पे ध्यान दे बस। यहाँ तक बात होती तो सहन हो जाती। बाबू बुलाया था माँ ने, जो पल्ले की चीज लाया, वा भी कूड़े में फेंक दी। उसका तो पेटा गालियां ती भर दिया माँ ने। बहुत बेइज्जती करी बाबू की। बाबू बस मेरे तै न्यू ही कह के गया है, छोड़ दे तू इस पढ़ाई ने, अगर घर बसाना है तो। यार, एक बात बता, पढ़ाई छोड़ देगी तो घर बस जाएगा? वो तो करेगी तो भी बस रहा है, नहीं करेगी तो भी बस रहा है। और फिर दूसरी बात, अगर इतना सिंपल हो ना कामयाब होना, इतना आसानी तै लोग कामयाब होते हो, तो ये पागल कोनी दुनिया। रजनीकांत हीरो इतना बड़ा बण्या, बेरा किस तरह, के के करया उसने, बेरा होगा, टिकट भी बेची, सब किमे करया है, कौन जाण्या करदा। और आज दुनिया उसके गैल गैल हांडै है। क्यों? उसतै भी दुनिया ने कही, तू कुछ कोनी कर सकता। अमिताभ बच्चन कितना बड़ा उदाहरण है। अमिताभ बच्चन तै तो नू भी कह दी थी कि तेरी आवाज के कारण तू जिंदगी में कदे बोल भी नहीं सकता ढंग तै। और आज सारे पैरां में पड़े हैं। जिस जिस पै जगह सै ना, उसे ने इतिहास रचा है। तेरे भीतर पावर है, कैपेबिलिटी है, ताकत है, हिम्मत है, तू कर सके है। और दिव्या, सिर्फ इससे मारी कहूँ, क्योंकि मेरा सपना मैं पूरा नहीं कर पाया, मन्ने इतना विश्वास है कि तू कर सके है। आपकी ये बात ही है जो मन्ने हौसला देवे है, लेकिन दूसरी साइड मैं नू भी देखूं, दो घरां की इज्जत भी तो मेरे हाथ में है। खुद ही बता, उस बालक का बड़े होने का के फायदा जो अपने माँ बाप की इज्जत माटी में मिला दे। जिंदगी में जितने भी आदमी आज बड़े लेवल पर बैठे हैं, उनके माँ बाप ने शुरू में यही बात कही, तू कुछ कोनी कर सकता। उनकी फैमिली ने, उनका बैकग्राउंड ने, उनका माहौल ने, उनके जो अड़ोसी पड़ोसी हैं, सब ने यही बात कही, तू कुछ कोनी कर सकता। जिस दिन वो कामयाब हो जाए ना, बेरा सारे के कहेंगे, हमने तो बेरा था, यो कामयाब होगा। और वही चीज एक दिन तेरे गैल होगी, जिस दिन तू कामयाब हो जाएगी ना, मैं तन्ने गारंटी दूँ, वादा है मेरे तेरे तै, या ही मेरी माँ, यो है भाई, और या ही उसकी लुगाई। बेरा के कहेंगे, हमने तो बेरा था, सारा दिन लगी रहा करदी बावली होके, कामयाब तो होनी ही थी मेरी भाभी, ये सोमबीर के वर्ड पाऊंगे, और या ही मेरी माँ कहेगी, इसी बहू मन्ने मिली है ना, किसे पे नहीं है। बस दिक्कत या है, कामयाब आपां हो चुके हैं, कामयाब हो गए तै सिर्फ एक अभी वे पे है, रास्ता पे है, यो तेरा जिस दिन पूरा हो जाएगा ना, उस दिन डन हो जाएगा काम। आप पति कोन्या मेरे, भगवान हो। शिव जी की ढाल ख्याल राखो मेरा। बेरा ना मन्ने कौन से कर्म करे जो आप मन्ने मिले। कितने प्यार तै समझाओ हो। अर जे आप जिसे छोरे हर छोरी ने मिलण लाग गए ना, कोई छोरी दुखी कोनी पावे। दिव्या, ताली एक हाथ तै कोनी बाज्या करे। दोनों एक से हो ना, एक दूसरा ने समझे, जद सारी चीज होया करे। और मैं तेरे खातर कोनी यार, मैं मेरा पूरा कुणबा खातर इसा हूँ। बस फर्क इतना है, तै इस चीज ने समझे है, समझते कोनी। अच्छा, वो पेपर है मेरे, एडमिट कार्ड कढ़वा लियो। कढ़वा लूंगा मैं, कोई बात कोनी, तेरे पर नंबर तो सही है, व्हाट्सएप कर दिए मेरे तो एक बार। हाँ, स्लिप। और काला पेन लेके आइयो, काला पेन चाहिएगा। एक बहुत बड़ी चीज बताऊंगा आज तन्ने। हाँ। एक होता है रोइन, हाँ। एक होता है रन। हाँ। इनमें सिर्फ एक अक्षर का फर्क है, वो है आई का। रोइन मतलब वो है छोड़ना, रन मतलब वो है दौड़ना। रन और रोइन में एक आई अलग है, रोइन में आई आवे, वो आई कौन है? मैं, यानी आप। जिंदगी में कोई भी काम हो, कोई भी बिजनेस हो, कोई भी जॉब हो, सिर्फ आदमी दौड़ता भी खुद की वजह से है और छोड़ता भी खुद की वजह से। इतनी बात में सब किमे समझ जाइए, इससे ज्यादा कुछ नहीं समझाऊंगा, ठीक है? इन्हें ठा ले, रोटी खा ले, जा फटाफट बना। सब्जी छोंक दूं, 10 मिनट लागेंगे। ठीक। भाई, कित जा है? कित जाऊं था यार, वो प्लाट में चेजा लाग रहा है उसका सुमेर के। अच्छा। तो कह था ना भाई, आज जी थोड़ी देर टाइम हो तो एक बार जा आऊंगा उसके धोरे। वो ईंट आट तो कह दी थी, मैंने ट्राली भेज दी थी, उनका सारा ठेका अपने धोरे आ रहा है। अच्छा, पीसे पासे धेले का भी देख लिए, वे नू बताए हैं, लेंदे देंदे रोया करे। रोवें क्यांतर, काम कराऊंगे तो ले लें रपी, रपी कित जाए इनके, इन पर तो उस तरह पूरे कर लें, और क्यों निकल के कट्टे ठा लें, सुझ रहा है। चल ठीक सै। अच्छा, मैं नू कहूं था, देख भाई, मन्ने गलत ना समझिए, मैं घर की भलाई खातर चाहूँ हूँ। देख, सुबह पहला उठा, माँ का और भाभी का, तन्ने बेरा माहौल किसा चल रहा है। और सुबह पहला लड़ाई होंदी, आच्छी कोनी होया करे घर में। सुबह सुथरा मूड तै आदमी उठे है और सुबह पहला वही लड़ाई सुन के फिर उसका मूड खराब हो जाए है, अपना काम में जावे है, वे बात सुबह आली उसके दिमाग में चाली जा। तो मैं नू चाहूँ था भाई कि कुछ एक दिन, मतलब, जद लगे ठीक नहीं होंदा, इतना बेरा न्यारे रहण लग जावां तो ठीक रहांगे। गलत ना समझो भाई, मैं तो घर की भलाई ए चाहूँ। शर्म तो कोनी आई होगी तन्ने या बात कहते हैं? अरे कम से कम तो देख ले, बाबू अपना सिर पे कोनी है, के देखदा हो ऊपर बैठा हो कि मेरा छोरा जवान हो गया भाई। वो तो बड़ा तै बड़ा हो गया। भाई, अपने कंधे अलग-अलग होंगे, दिल तो कोनी होवे। ना तो कंधे अलग करने, ना दिल अलग करना, समझ गया? एक चीज दिमाग में बिठा ले, लुगाइयां के चक्करां में कदे भी भाई अर माँ बाप तै बिगाड़नी नहीं है, या दिमाग में घेर लिए। तन्नै एक बात का और भी बेरा होगा भाई, अर या बात तो बाबू कहंदा-कहंदा मर गया, बोल्या घर बसाण खातर लुगाइयां ही छोड़नी पड़्या करै। दो बात ध्यान राखिए। नंबर 1, पहली बात तो कदे गलत ना करो, किसे का बुरा ना करो। नंबर 2, लुगाई की सुणै है ना, सुण उसकी, उसनै खुश कर दे उठे की उठे। हामी में हाँ भरे जा, इसतै बढ़िया लुगाई नै किम्मे कोनी चाहिए। माँ की सुण, माँ की राख। दोनों आगे अगर तू एक दूसरे का आगे कहण लग गया ना, उसे दिन नाश हो जाएगा। तेरी लुगाई तन्नै नू कहे ना कि घर अलग करना है, अलग रहना है, कोई बात कोनी सैनी, सही टाइम आण दे, अलग हो जाएगा। ये चीज कर ताकि वा लुगाई भी खुश रह जा और माँ भी खुश रह जा और तेरा घर भी बस्या रहे भाई। बाकी तेरा भाई बैठा है, इसा दिन आण कोनी दूं कि तमने मेरे तै अलग होणा पड़े, ठीक सै? चाहे मन्नै सुसरा किसे के साथ गोडे टेकणे पड़ जाओ। ना भाई, इसा दिन क्यां तै आवैगा? अर मैं कमाण लग रह्या, तू कमाण लग रह्या, अर फेर ऊं भी बाबू को जाया पाछै तन्नै तो बाप बण के पाळ्या हमनै। तो इतना तो समझूं हूँ, भाई तै अलग होण का दुख के होया करै। फेर नू है, सारी हाण की चिक-चिक बाजी तै तो कोई दिन छुटकारा मिल जाएगा। बस मैं तो यही चाहूँ था। अर चल, इन बातां नै छोड़, पूरी जिंदगी होगी भाई तन्नै, तेरे तै ज्यादा पढ़दा मन्नै आज लग कोई नहीं देख्या है। ना तो दिन देख्या तन्नै, ना रात देखी, 24 घंटे पढ़ाई, पढ़ाई। तन्नै किमे हासिल हो गया? कोनी होया नै। बिना काम पीसां की बर्बादी होण लाग रही है। अर वे पीसे इब भाभी खातर खराब करण लाग रह्या है। जै इन्हें पीसां नै बचावै ना भाई, तो इस घर का पैंट हो जावै। पता है क्या है, देसी आदमी ने एक बात कही है, अगर एक बालक कामयाब नहीं हो पावै ना, तो इसका मतलब यो नहीं है कि जो थारा घर में दूसरा है ना, वो भी निकम्मा। तेरी बात बिल्कुल सही है, मन्नै मेहनत करी है, मन्नै बहुत ज्यादा पढ़ाई करी है, पर भाई, जो ये लेख है ना, किस्मत में लिख राखे हैं, वे आपां बदल कोनी सकते। ठीक है, मैं उस तै नौकरी कोनी लग गया, लेकिन मेरा अंतर्ज्ञान तो बढ़ गया। आज मैं वो हर चीज करा सकूं जो शायद तन्नै भी नहीं आती होंगी पढ़ाई के मामला में। और तेरी भाभी की रही बात, बड़ी समझदार है, ठीक है, क्योंकि मन्नै बेरा आदमी जब एक क्वेश्चन पूछूं ना मैं, और उसके दो जवाब उल्टे आवे, तो इसका मतलब समझ जाना चाहिए आदमी सही दिशा में है। बाकी तू चिंता ना करे, सब बढ़िया हो जाएगा, ठीक सै? सही है भाई। आ गया ज्योति तेरा रिजल्ट? या तो अच्छी बात है। मेरा रिजल्ट मैं क्यूकर देखूं बेबे, तन्नै सारा बेरा मेरे धोरै के। ए, रिजल्ट की बात बाद में कर लिए, घर का काम धंधा भी करना होया करे। एक मिनट। अर किससे बात करे तू? मैं अपनी भाईली तै बात कर रही हूँ, और नैना तेरा इतना हक नहीं बना है, बड़ी हूँ तेरे तै आखिर मैं। और रिजल्ट किसका होगा? ठीक है ज्योति, बाद में करूँ। ये फोन मन्नै दे। किसका होगा रिजल्ट? किसे का भी ना। तू पेपर दे आई ना, झूठ मत बोलिए। तेरे मुंह तै साफ दिखण लाग रहा है जो तू मेरे तै नजर चुराण लाग रही है। हाँ, मैं दे आई पेपर। यार, पढ़ाई किस खातर करी है? मतलब माँ ने तेरे इतनी समझाई तो भी तू पेपर दे आई। माँ, माँ! शर्म बोली लागी, के हो गया? बिना बताए पेपर दे आई या। उधर मौसी के घर नै जावै थी, यो ही बहाना लेके गई होगी ना? आए, कितनी नाटी थी मैं, तन्नै पढ़ाई नहीं करनी, नहीं करनी। के बात? किस तै पूछ के दे के आई पेपर? मन्नै तो तू पहले समझाई थी माँ कि धर दिया कर दो, सुधर जाओगी आप, पर ना, छुप छुप के घर तै जावे है। शर्म ना आती के तन्नै? तन्नै शर्म आ रही है? इसने क्या कर दिया जो शर्म करेगी? तो किसे लेके भाजगी के? इब कलेश किस बात का? दे आई मैं पेपर। असल में तो सारी बात या है, मेरा ही सिक्का खोटा है। ठीक, उसने लगाम ना खींची तेरी। फालतू के रुपये फूके फार्म भर भर के नै, दे आई पेपर, फेल होगी, हमनै बेरा सै, किते ना आणा जाणा किमे भी। बस चुप हो जा। पढ़ाई मन्नै करी थी, पेपर मन्नै दिया है, चाहे फेल होऊं चाहे पास होऊं। तेरे इतनी जबान लाग कित तै गई? अर मेरी बात सुन, इस तै इतना कहण लाग रही, जो ये सुथनी पहर है ना तू, इसे की उतरन है या, समझ गई? इसनै कौन बतावै माँ कि इस पे मेरी रहम सै, भूखे नंगे घर की, के ल्याई थी अपने घर तै? के बोलण लाग रही है, बोलण तै पहला सोच तो ले, तेरे तै बड़ी है वा, भाभी सै। सही कहूँ हूँ, मन्नै किमे गलत ना कही, बिना बताए घर तै बाहर जाओ या पेपर देण। किसके गेल गई थी, पूछ लो ना एक बारी, अपने यार गेल गई थी। भाई लेके गया था, एकली गई थी या? हमनै घणा बेरा है के, क्यों ले हो इसकी मेर? घणी दया आ गई भाभी पे। इब तेरे के भूत सवार हो गया भाई? माँ, मेरा कोई भूत सवार कोनी हो रहा, लेकिन मैं नू चाहूँ हूँ कि या रोज की चिक चिक है ना, बंद कर दो तम। वो आपके मेहनत तक करण लाग रही है, भाई खर्चा करण लाग रहा है, तो हमने के चाहिए है? नाश की जड़ तो या है। तो माँ, इसने कर के दिया, वो तो बता। तमने आगे। हाँ। स्याणा, रिजल्ट आ गया। इब भी शर्म ना आती के तने माँ के आगे बोलने लाग रही? रुकेगी? सारे रुक जावां, थम अपनी मनमानी करते रहो। मन्ने कितना समझाया था तू, भाई पढ़ाई छुड़वा दे इसकी, के बात रे? माँ, के पढ़ाई छुड़वा दे, पढ़ाई छुड़वा दे, पढ़ाई छुड़वा दे लाग रही थारे। कदे जिंदगी में कुछ ढंग का काम करया है के? फिर मन्ने बोलण पे मजबूर करण लाग रही। कम से कम भी तो माँ। चुप है। शर्माओगे? बेटा। बोले बहुत से चपर, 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 माँ चपर। के सामने इतनी ऊंची आवाज में माँ ते बोलने लग रहा है। यो रोला बाद में करियो, तुम मेरे तो बताओ ना। इतनी सुधी ना बने। माँ बेटा अलग कर दिए तूने। माँ, के अलग कर दिए इसने, मन्ने नू बता। अलग तो तन्ने कर रखा है सब किमे। कदे आज तक तन्ने इसके मन की सुनी? आज तक तन्ने मेरे मन की सुनी? आज तक तन्ने कदे म्हारे ते पूछी कि बेटा के चाहो तम? के कहा करती तू? या जिंदगी में कामयाब कोनी हो सकती, या पढ़ कोनी सकती। मेरी बात सुन ले कान खोल के, अर तम भी सुन लो। या प्रोफेसर लागी है मैथ की, सरकारी, वो भी 85,000 रुपये तनख्वाह इसकी महीना की। सच्ची? ठीक सै भाई, मेरा तो मुंह बंद कर दिया। अरे असल में गलती मेरी है, मन्ने इसकी जम्मा भी ना सोची। माँ, बात गलती की नहीं होया करे। बात या सोच, या छोरी अपना घर छोड़ के आई है। के सोच के आई थी या? कि उरे तो मेरे जिस माँ बाप ने जन्म दिया ना, उनने छोड़ के मैं दूसरा घर में जाऊँ, उठै मन्ने मेरे धर्म की माँ मिलेगी, उठै मन्ने धर्म का बाप मिलेगा। अरे बाप तो म्हारा सिर पे कोनी था, कम ते कम माँ तो थी। या तो तने देखे, इसने तो ने तेरी इज्जत दे दी, इसने तो बढ़िया ढाल राख लिया अपना आप ती उरे। या तो बेटी बन के अपना फर्ज निभा गई, तन्ने माँ बनने का फर्ज निभाया, इसने निभाया छोटी भाण बनने का फर्ज, इसने निभाया देव भाई बनने का फर्ज ना। ठीक है भाई, हमने तो किसे ने किमे कोनी करया, ठीक है, तन्ने अपने बहू खातर सब किमे कर दिया। मैं यो कोनी कहता, लगा दी नौकरी, हाँ। माँ। मेरी बात ने माँ इब्बे भी उल्टा लेके जाण लाग रही है। जेठ जी, गलती तो मेरी है जो मन्ने माँ सिखाई। अर जीजी, मैं तो नू सोचा करती, मैं इतनी पढ़ रही, जब मैं नौकरी ना लागी, थारा देवर पढ़ रहा, ये भी नौकरी ना लागे ना जेठ जी कदे। मैं नू सोचा करती कि तू क्यूकर लाग जागी, पढ़ाई लिखाई में कुछ ना होता। पर मेरे तो आज समझ में आई, जो कुछ है ना पढ़ाई लिखाई है, जब इंसान मेहनत करे ना तो सब कुछ हासिल कर सके है। हाँ, सब किमे बट सके है, एक पढ़ाई कोनी बट्या करे। और अब तक तो थमने दिक्कत थी कि मैं पढ़ाई करूँ हूँ, इब तो पढ़ाई गई, नौकरी लाग गई, पढ़ाण जाया करूँगी, उसते भी थमने दिक्कत होवेगी। और इब तू कहेगी ना माँ, जदे नौकरी पे जाऊंगी। ना बेटी, क्यों ना जाओगी नौकरी पे? नौकरी कर, तने इतनी मेहनत करी है, मेरा बेटा ने भी मेहनत करी भाई। और मन्ने भी जमाना के हिसाब से चालना चाहिए था। मैं अपना पुरानी सोच ने लेके बैठी हूँ। मन्ने नू देख रही थी, मेरे बालक क्यां में खुश है, मन्ने उनकी खुशी पे खुश होना था। गलती कर दी बेटा। ना माँ, तुम गलती ना मांगो। माफ कर दिए मन्ने, और मेरी ओर ते अपना दिल साफ कर लिए। मन्ने बेरा है तेरा दिल बहुत बड़ा है, गरीब जरूर है, पर तू है ना सबने बराबर राखे है, प्यार ते राखे है। हमने माफ कर दिए। अरे सारे जने राजी खुशी ते रहेंगे। यो सारा श्रेय तो इनने जावे है। मन्ने ही माफ कर दिए। नू कह्या करें, भाभी देवर का तो रिश्ता ऐसा आया करे है, हांसी मजाक का। लेकिन मैं आप पर डांट मारया करता, मन्ने या भर दिया करती, मैं नू सोचा करता या कुछ नहीं कर सकती। लेकिन आज एक बात तो समझ में आएगी, सफलता की सीढ़ियां पे चढ़ जानी है ना, हर कोई टांग खींचा करे, लेकिन जब सफलता मिल जाया करे ना, तो उसने हर कोई प्रणाम करया करे। आज तेरा देवर भी तेरे ते प्रणाम करे।